मिटीअ जे तूफान खां पोइ बंदि कयलु बिजली बहाल न थी सघी आहे रहवासन पारां बिजली बहाल न थियण शहरी रोडनि ते आया सेबको खिलाफ़ धणो वियो नारेबाज़ी कई वई आहे टे ॾींहं अॻु मिटीअ जे तूफान खां पोइ बंदि कयलु बिजली बहाल नथी आए शहरीन धणो आहे बिजली बहाल न थण त थे, शहरी रोडन तया सेको खिलाफ एतजाजी मुजाह धणों व्यो नारेबाजी भी कई है। रवासन रहवासन टिन डी बिजली बंद है ईद के मौके त बिजली बंद होने परे मुते मजबूर आयो अक्सर इलाकन की बिजली बंद है पर मखसूस इलाक में बिजली गई है रहवासनि दाऊं कयूं आहिनि त मख़सूस इलाइक़नि में दादू ग्रिड स्टेशन ज़रिए बिजली डि॒नी पई वञे ऐं अहम ख़बर ॾियूं लाड़कानो खा त टे ॾींहं अॻु मिटीअ जे तूफ़ान खां पोइ बंदि कयलु बिजली बहाल न आहे रहवासनि पारां धणोऐ वियो नारेबाज़ी कई वई आहे